तो देख सकते हो संगवारी हो, यहाँ पे होली के भरपूर तैयारी चलत हे। यहाँ पे बनत हे, का बनत गा? अइरसा रोटी, अइरसा रोटी। अइरसा रोटी बनत हे, कइसे बतावं आप मन ला। निकालत जात हवे। देख सकते हो, यहाँ दे चम्मच चम्मच निकालत धर धर के, काबर एमे तैयार होत जात मस्त। यहाँ पे झिल्ली के माध्यम से ओला चपेट चपेट के डालत पापा ह। वो देख तैयार हो गया। और मोर यही अइरसा रोटी मोर फेवरेट हरे, है ना, पकवान में। तो देखो किस प्रकार से का का बनथे का अइरसा रोटी ह? गुड़ अउ का के? हैं? सील में पीसे लगथे चावल ला, ये सील में। ऐसे का? हाँ, सील में। तो देखो, सील में चावल ला पीस के, वो में गुड़ में समेट के ओला बनाए जाथे, है ना? और भारी मिठाथे संगवारी हो, यही मन ह वहाँ मार्केट मन में सब बेचाथे। अइरसा रोटी कथे ते। तिहार के बिहान के लेगना है। कहाँ लेगबे? बेचे बर जरूर। मार्केट लगाबो। हाँ, मार्केट। मेला मन में सब अब इसने बेचाथे गा पकवान मन ह। गोल मटोल टोपी टाप। कैसे हो आप बनत हो? गोल गोल बनत अंडा बरोबर। क्या? यहाँ दे तो गुपचुप बरोबर बने हे। हाँ, चल ना, ठीक है। छोटे छोटे बनात ही नहीं ज्यादा। ठीक है ना हाँ, भाई? ठीक है ना भाई, रखना। ठीक है, जब बोला था तो ओला बोला मत पूछते, मैं बनात हूँ, मैं जानत हूँ। हाँ। ऐसन में बनथे और का होथे ते? तो चलो संगवारी हो, महूँ खाना खाथों, है ना, ए डहन तो मन बीड़े हे, खाना देवइया मन, मैं निकालथों अपन और खाथों। आज मस्त बने हे दाल और भात, यहाँ पे थोड़ा बहुत निकाल लेबो अपन। अपन फूसी अकन भात निकल गया और फूसी अकन दाल घलोक निकालबो एदे, तेकर बाद फिर खाबो मस्त। बोले, एकदम तगड़ा अइरसा। एकदम तगड़ा अइरसा बनाओ। हाँ, बोटर्रा, बोटर्रा बनाए हो कि नहीं बताए का? अब मैं थोड़ी बना दो, कैसे का? तो पापा बना नहीं राजू। अब मैं खुदे निकालत जात हूँ। नहीं तो नाम ला अपन चढ़ा देबे ना, मैं बनाऊंगी। चलो, खाए के बाद मिलथन आप मन ला, है ना, दाल भात गुप ले। हो, आज दिन भर बदली के कारण ये दे उठा के। चलो। चलो। हो गया। तो आज पूरा बदली के कारण पूरा धान रखे रहेन ऊपर में ना, तेला नीचे में शिफ्ट करत हन। आज मौसम के कोई गारंटी नहीं, हवा भारी चलत हे। चल तहूँ बोहबे, आ बोहबे, हैं? बोहबे तहूँ। तो ए डहन लेगत हन अपन मन, नीचे में रखत हे एला, धान ला, यहाँ अंदर कोती बर। काबर आहस ते यहाँ? चिचकारी बर? तोर भाई कहाँ हे? खाना खा डरो नहीं? का साग रहिस आज तुम्हर घर? हैं? बड़ी। अउ? बड़ी अउ बड़ी। पोंगा बड़ी? पोंगा बड़ी काला कथे? अच्छा, तो कैसे लगत आज के मौसम ह? हाँ? आज के मौसम कैसे लगत, बदली ह? पानी गिरी। पानी गिरही? हाँ। तहन कहाँ रहबो हमन हवे? तुम्हार छीन, एहे छानी डहान ले टिपकथे नहीं पानी ह। हाँ, उही कर लुका जबे, उही डहान, पोंगा डहान खुसर जबे। पोंगा डहान खुसर जबे।